नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज 31 मई 2025 से सुनल जाओ देश दुनिया के आज के 10 गो प्रमुख खबर सब। बारा के कलाई उप महानगर पालिका के एगो 21 वर्षीय लड़की में जटिल निमोनिया रोग के संक्रमण देखल गई बाटे। प्रादेशिक अस्पताल कलिया के निमित्त मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर अजय कुमार गुप्ता के अनुसार विगत एक हफ्ता से रुगा खोखी आ बुखार लागल युवती में जटिल निमोनिया रोग के संक्रमण देखल गई बाटे। संक्रमित युवती के इलाज के खातिर जेठ 8 गते शुक्रवार प्रादेशिक अस्पताल कलिया में इलाज के खातिर भर्ना करावल गई रहे। उनकर जांच तथा एक्सरे कैले पर छाती भीतर उजर दाग सब मिलल डॉक्टर गुप्ता बताइनी। वहाँ के आईसीयू भीतर आइसोलेट करके इलाज शुरू कैल गई गुप्ता बताइनी। वहाँ के पीसीआर परीक्षण जेठ 14 गते बुध के जनकपुर में कल गई रहे। संक्रमित युवती के पीसीआर परीक्षण के रिपोर्ट निगेटिव देखल गई। वहाँ के बताइनी वहाँ के एक हफ्ता से इलाज करा रहा बाड़ी। उनकर स्वास्थ्य अवस्था में सुधार आयल डॉक्टर गुप्ता बतैले बानी। भीड़ भाड़ होखे वाला जगह में गईला पर मास्क लगा के जाए के आ कोविड जैसन सावधानी अपनावेला डॉक्टर गुप्ता आग्रह कैले बानी। वहाँ के रुगा खोखी या बुखार आइला में अस्पताल में चेक जाँच करावेला समेत सुझाव दिले बानी। बारा में 8 वर्षीय नाबालिग के जबरदस्ती करने कैल घटना सबे के मन छूले बाटे। बारा प्रहरी उक्त 8 वर्षीय लड़की के जबरदस्ती करने के आरोप में 7 जन के पकड़ाव कैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय बारा के परसौनी गांव पालिका के 8 वर्षीय लड़की के जबरदस्ती करने के आरोप में उ लोग के पकड़ाव कैले बाटे। पकड़ाव परवाला के नाम अभी के खातिर गोप्य रखल गई। जिला प्रहरी कार्यालय बारा के प्रवक्ता एवं प्रहरी न्याय उपरीक्षक विजय राज पंडित जानकारी दिले बानी। उ लोग के नियंत्रण में लेके बारा जिला अदालत से जबरदस्ती करने मुद्दा में 5 दिन के म्याद थप करके थप अनुसंधान प्रक्रिया आगे बढ़ाल गई। बारा के प्रवक्ता एवं प्रहरी न्याय उपरीक्षक पंडित बतैले बानी। गत जेठ 14 गते बुध के रात जबरदस्ती करने में पड़ल उक्त लड़की के बीरगंज के एक अस्पताल में इलाज चल रहा बाटे। बारा के कोल्भी में 3 दिने पत्रकारिता तालीम में यह सुख से शुरू भइल बाटे। कोल्भी नगर पालिका के सहकार्य आ तराई इंटरप्रेनर हाउस पराली के आयोजना में थारू सेवा सदन के सभा हॉल में उक्त तालीम शुरू भइल बाटे। आयोजक संस्था अध्यक्ष गुरु प्रसाद गौतम के अध्यक्षता में उक्त तालीम के उद्घाटन कल गई बा। कार्यक्रम के प्रमुख अतिथि कोल्भी नगर पालिका के नगर उप प्रमुख लक्ष्मी कुमारी चौधरी बैनर पढ़ के उक्त तालीम के उद्घाटन कैली बाड़ी। कार्यक्रम में प्रमुख प्रशासकीय अधिकृत पितानाथ लुटेल, कोल्भी नगर पालिका वार्ड नंबर 1 के वार्ड अध्यक्ष राजहरण चौधरी लगायत के लोग शुभकामना व्यक्त कैल रहनी। प्रमुख अतिथि कोल्भी नगर पालिका के नगर उप प्रमुख चौधरी पत्रकार सबके सत्य तथ्य समाचार संप्रेषण करेला आग्रह कैनी। वहाँ के कोनो भी पार्टी के वकालत न करके समाज में रहल विकृति विसंगति विरुद्ध कलम चलावे वाला सुझाव देनी। कार्यक्रम में सहभागी पत्रकार सबके गुरु प्रसाद गौतम और लक्ष्मी लामी झा ने प्रशिक्षण दे रहल बानी। तालीम 18 गते तक चली। उक्त कार्यक्रम में कोल्भी नगर पालिका के कार्यपालिका सदस्य राजकुमार दास, नेपाल आदिवासी जनजाति पत्रकार महासंघ बारा शाखा के अध्यक्ष धीरेन्द्र पनुहर लगायत स्थानीय पत्रकार सबके उपस्थिति रहल रहे। स्वागत अशेष ढुंगाना के रहल रहे तो संचालन विनीता चौधरी कैले रहली। सप्तरी में जंगली हाथी के आक्रमण से एक जने के मृत्यु भइल बाटे। आज सवेरे हाथी के आक्रमण से कंचन रूप नगर पालिका वार्ड नंबर 12 धर्मपुर टोल के 66 वर्षीय केदार बहादुर बिष्ट के जान गईल प्रहरी जनैले बाटे। घर नजीक के मकई बारी में बिष्ट के हाथी आक्रमण कैले रहे। बदल लगायत जनावर से मकई बचावे के खातिर बिष्ट अकेले खेत में जाए के आ कभी कभी खेत में ही बनावल मड़ई में सुतल कैला में आज हाथी के आक्रमण में पड़ के उनकर जान गईल मगर जानकारी दिले बानी। रक्तदान जीवन दान कह के मूल नारा के साथ बीरगंज स्थित एसएल न्यूरो अस्पताल खुला रक्तदान कैले बाटे। उक्त कार्यक्रम में 22 महिला सहित 52 जने रक्तदान कैले बाटे। रक्तदान कार्यक्रम में डॉक्टर ओम गुप्ता, डॉक्टर अवतुष कास, डॉक्टर अनुज पटेल रक्तदान कैले बानी। उक्त कार्यक्रम में एस सुनार, सुमित्रा कुमारी, गोविंद शाह, विक्रम चौधरी, सुनील कुमार, दीपक शाह, सगम शाह, अनुष्का करुणा कार्की, संदीप कुमार लगायत के लोग रक्तदान कैल। अस्पताल के संचालक राम परवेश प्रसाद कुर्मी बतैले बानी। रोगी सबके जीवन रक्षा करेला आ रक्त अभाव के समस्या के समाधान करे के खातिर उक्त रक्तदान कैल गेल अस्पताल के निर्देशक डॉक्टर अर्जुन पटेल बताइनी। कार्यक्रम में प्रमुख अतिथि परवानीपुर गांव पालिका अध्यक्ष राम छत्री प्रसाद कुर्मी रक्तदान जीवन दान रहल जनैनी। नेपाल रेड क्रॉस सोसाइटी परसा के सभापति ब्रिज किशोर पटेल बढ़त गर्मी के कारण रोगी सबके जांच बढ़ रहल जनैनी। रेड क्रॉस परसा अत्यधिक रूप में सक्रिय होकर विभिन्न संघ संस्था एवं व्यक्ति सबके रक्तदान करेला प्रेरित कर रहल वहाँ के बतैले बानी। खुला रक्तदान कार्यक्रम अस्पताल के प्रांगण में कल गेल रहे। बीरगंज रक्त संचार केंद्र के मनीष गुप्ता सम्मिलित टोली से उक्त कार्यक्रम में प्राविधिक सहयोग कैले रहे।
बीरगंज महानगर पालिका 17 स्थित तलाव में रहल मुस्लिम समुदाय के कब्रगाह के बाउंड्री वाल निर्माण कार्य के शिलान्यास कल गेल बाटे। करीब 50 लाख रुपये के लागत में निर्माण होने वाला परखाल के कब्रगाह के सुरक्षा, संरक्षण तथा व्यवस्थापन में मदद करके विश्वास लिहल गेल बाटे। शिलान्यास कार्यक्रम बीरगंज महानगर पालिका के प्रमुख राजेश मान सिंह के प्रमुख आतिथ्य में संपन्न भइल बाटे। कार्यक्रम में बोलत प्रमुख सिंह बीरगंज के सांस्कृतिक, धार्मिक और जातीय विविधता के प्रतीक रूप में वर्णन करत सभी समुदाय के धार्मिक स्थल सबके संरक्षण महानगर के साझा दायित्व भइल उल्लेख कैनी। वहाँ के इससे पहिलका समय में खुला अवस्था में रहल कब्रगाह में अतिक्रमण, फोर आ असुरक्षा के समस्या रहल याद करावत परखाल बनला बाद उक्त समस्या समाधान होने के विश्वास व्यक्त कैनी। वहाँ के महानगर धार्मिक सहिष्णुता आ सामाजिक समावेशिता के प्राथमिकता देते ऐसा काम सबके निरंतरता दे के बताइनी। शिलान्यास कार्यक्रम में योजना प्रमुख अवधेश कुशवाहा, प्राविधिक सलाहकार प्रकाश मान अमात्य, इंजीनियर प्रकाश अधिकारी, मुस्लिम समुदाय के अगुआ तथा स्थानीय बासिंदा सबके उल्लेखनीय उपस्थिति रहल रहे। साथ ही समुदाय के प्रतिनिधि लोग बीरगंज महानगर के ई पहल के स्वागत करत धार्मिक संरचना के संरक्षण संगे सामाजिक एकता आ सहकार्य के संदेश से प्रभावित प्रतिक्रिया दिले बाटे लोग। सशस्त्र प्रहरी बल नेपाल बीरगंज क्षेत्र के विभिन्न स्थान से अवैध रूप में भंसार चोरी करके भारत से लियावल लाखों मूल्य बराबर के सामान सब नियंत्रण में ले बाटे। बीरगंज महानगर पालिका 25 स्थित चंडाल चौक वार्ड नंबर 16 नागवा गांव आसपास के क्षेत्र से छापामारी करत प्रहरी उक्त सामान बरामद कर बाटे। सशस्त्र प्रहरी बल नेपाल बॉर्डर आउटपोस्ट डाईपोर्ट से खटल टोली भारत से भंसार नतिर के लियावल 2,70,000 रुपये बराबर के मोटर पार्ट्स आ 2 लाख रुपये बराबर के ई रिक्शा समेत जमा 4,70,000 रुपया के अवैध सामान नियंत्रण में लेके बीरगंज भंसार कार्यालय में बुझेले बाटे। ऐसे ही विशेष सूचना के आधार में बीरगंज 16 स्थित नागवा गांव के डंपिंग साइट से खटल दूसरका टोली 4 गो साइकिल में लोड करके ले आ रहल 8,36,950 रुपये बराबर के मोबाइल पार्ट, फुटबॉल जूता, महिला सहित पुरुष के जूता लगावल सामग्री सब नियंत्रण में ले बाटे। सामान सब समेत आवश्यक कार्रवाई के खातिर बीरगंज भंसार कार्यालय में बुझावल गई बाटे। भारत के रुपैडिया नाका होता बांके के नेपालगंज प्रवेश से कर रहल एक कार से 5 लाख भारतीय रुपये सहित 2 जने के नियंत्रण में लिहल गई बाटे। लखनऊ निवासी नीरज चौरसिया से चलावल भारतीय नंबर प्लेट के कार शंकास्पद दिखला बाद जांच कैला पर भारतीय दर के 600 थान आ 200 दर के 1,000 थान नोट मिलल। जिला प्रहरी कार्यालय बांके के सूचना अधिकारी तथा प्रवक्ता प्रहरी नायब दीपक पातली जानकारी देनी। बरामद कल गई भारू 5 लाख नगद कार में सवार दांग के 26 वर्षीय साइना नेपाली के समेत नियंत्रण में लिहल बाटे। पकड़ाव पड़ल दोनों जने के थप अनुसंधान के खातिर राजस्व अनुसंधान कार्यालय कोहलपुर बांके में बुझाल गई प्रहरी जनल बाटे। प्रहरी के अनुसार कार चेक जांच के क्रम में नगद मिलल बाटे। प्रारंभिक अनुसंधान बाद मात्र उक्त रकम के स्रोत आ प्रायोजन बारे थप खुलासा होखे के बतावल गई बा। मध्य प्रदेश के आयोजना आ केंद्रीय पार्टी स्कूल विभाग के सहयोग में बर्दीवास में आयोजना कल गई 2 दिने प्रदेश स्कूल संचालन संबंधी कार्यशाला काल से शुरू भइल बाटे। उक्त कार्यशाला में नेकपा एमाले के मध्य प्रदेश के 60,000 पार्टी सदस्य के प्रशिक्षण देवे के घोषणा समेत कइल बाटे। नेकपा एमाले के उप महासचिव तथा केंद्रीय स्कूल विभाग प्रमुख प्रदीप गेवाली के प्रमुख आतिथ्यता में कार्यशाला के शुभारंभ भइल बाटे। उच्च तह, माध्यमिक तह आ आधारभूत तह करके 3 किस्म के स्कूल संचालन के अवधारणा ले बाटे। उहे अनुसार आधारभूत तह के प्रशिक्षण के खातिर कार्यशाला के आयोजना कल गई एमाले मध्य प्रदेश कमेटी के सचिव मनोज पटेल जानकारी दिल बानी। मार्क्सवादी दर्शन, समाजवादी अर्थव्यवस्था, समाजवाद के आधार, समाजवाद, राज्य आ कम्युनिस्ट पार्टी के बारे में मध्य प्रदेश में रहल 60,000 पार्टी सदस्य के प्रशिक्षण देवे के वहाँ के बतैल बानी। उप महासचिव गेवाली सरकार से कई बढ़िया काम के बारे में जनता के जानकारी करावे ना सकल बतैले बानी। लोकतंत्र आइला बाद मुल्क समृद्धि के दिशा तरफ आगे बढ़ल जनैनी। राजा ल्याम कह के कहे वाला बात दोपहरिया देखे वाला सपना भइल जनैनी। लोकतंत्र के विकल्प राजतंत्र न होके वहाँ के स्पष्ट कहनी। ऐसे ही कार्यक्रम में मध्य प्रदेश इंचार्ज लीलानाथ श्रेष्ठ, केंद्रीय स्कूल विभाग सचिव घनश्याम कोइराला, सदस्य रामशरण पैकरुल, शंकर महतो लगायत बोले रहनी। मध्य प्रदेश अध्यक्ष चंदेश्वर मंडल के अध्यक्षता में स्वागत उपाध्यक्ष बिचारी यादव के रहल रहे। गोष्ठी में प्रदेश इंचार्ज, प्रदेश पदाधिकारी, प्रदेश स्कूल विभाग के सदस्य, जिला इंचार्ज, अध्यक्ष, स्कूल विभाग प्रमुख, जन संगठन के प्रदेश अध्यक्ष लोग के सहभागिता रहल रहे। इजराइल के आदेश बाद उत्तरी गाजा में स्वास्थ्य सेवा प्रदान कर रहल अंतिम अस्पताल भी बंद भइल बाटे। इजरायली सेना से अस्पताल के तुरंत खाली करेला आदेश दिले बाद अस्पताल के निर्देशक के उद्धृत करत बीबीसी जनल बाटे। डॉक्टर मोहम्मद सालसा 2 हफ्ता के घेराबंदी बाद बिफे के संझिया
जबालिया के अल अवदा अस्पताल से रोगी सबके निकालल गईल बाटे। वहाँ के अनुसार अब उत्तरी गाजा में कोनो भी स्वास्थ्य संस्था संचालन में नइखे। युद्ध विराम के प्रयास चल रहल बेरिया इजरायली सेना अंतिम अस्पताल भी बंद करे के आदेश दिले बाटे। हमास अमेरिकी युद्ध विराम योजना के ध्यानपूर्वक समीक्षा कर रहल बतावल खबर में उल्लेख बाटे। ई विषय में इजरायल व्हाइट हाउस में हस्ताक्षर कर चुकल बाटे। गाजा में इजरायल सैन्य कार्रवाई के निरंतरता दे रहल बाटे। गाजा में रहल हमास द्वारा संचालित स्वास्थ्य मंत्रालय से काल दिहल जानकारी अनुसार इजरायली आक्रमण में विगत 24 घंटा में कमती में 72 जने के जान जा चुकल बाटे। आज के खातिर बादल खबर इतने। फिर बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आबे करम। तब तक विदा दी। नमस्कार।